मंजू, ए आए मंजू। के हो गया? मैं न्यू कहूं थी, मींह आण नै हो रह्या है। फेर मींह आण नै हो रह्या तो हाथ अड़ाऊं? हाय, क्यूं उल्टी बोलै सै? हाथ अड़ा भी लेगी, ओड़ै बात मारण लाग री। एक बहाने बलाई में जा आ, अर एक गेल गोस्से की भर ल्या। आहा, काम तो बणता कोन्या। वा नल की कही थी तड़कै बटली करकै धरण की। देख कितने बट्टे चढ़ा रखे हैं। तो बुआ, आधा घंटा होग्या तन्नै उस पर खड़ी नै, तेरे पै एक वा नलकी ना सिमटी गई। आधा घंटा हो गया? और के? भीतर का सारा काम फूक आई सूं इब। एक काम नै के काम कर आई तू भीतर का? है कितना काम है, आटा लगा दिया अर सब्जी काट दी, उससे मैं न्याल होगी, बनाणी तो वे बाकी सै। एक काम करती हाण अंगे लागै सै, अर चून बिना के बेबे आसान सै। तेरे पै तो वो भी काम ना बणता। तड़कै हो ली नहा धो कै नै, ये डायण बरगी उठ करकै त्यार, कित जाएगी, किन्नै लेके भाजैगी तड़कै तड़कै ही। मंजू, बात सुण, जब काम ना करणा ना तो बेशक मतना करै, मेरे भामें सौ बार टाल कर दे, उल्टी सुल्टी बोलण की जरूरत ना सै। ए, काम ए तू करै, मैं क्यां नै करूं हूं? करया करया ध्यान लाग रह्या, ये लत्ते धो के सुखाए थे। आई है तारण आली, इब सासू नै न्यू दिख जाएगा, हाँ, मेरी तो सालू काम करै। डट जाओगी के? हैं? तड़कै तड़कै यो काम है तमनै? मार खा नहीं सकती तू इसनै। ना, मैं तो तन्नै भी कहूँ हूँ अर इसनै भी कहूँ हूँ, जो थारी आपस में नहीं बणती तो न्यारे न्यारे काम कर ल्यो। एक जगह खुंड बसाणे जरूरी है तमनै? तो मन्नै तो न्यू ए कही थी, मखा मैं गाभे गुभे तारूं, मींह आण नै हो रह्या है, गेल गोस्से की ल्या। बोलै उल्टी सुल्टी। कोन्या ल्यान्दी मैं तो, मेरा तो सिर दुखै है। तेरा सर दुखदा है? सर दुखै तो बरने गोली ले ले, हैं? न्यू हाथ लाएंगे, तन्नै बाज जाएगी, मैं ल्याऊं फिर। फिर मैं या ले आवेगी, घर का मन्नै कर लिया। के कर लिया? वो टूक छेतणे हैं, कुण छेतेगा? ए, मैं छेतूंगी, मन्नै काले चाब रखे हैं, सारा काम मैं कर ल्यूंगी, तम आराम तै सो जाओ, अर तू भी एक गोली ले ले, थोड़ी अणचुप हो जाएगी। मन्नै कोन्या माँ गोली की जरूरत है, इसनै दे दे पांच सात कट्ठी, इसकै सारी हड़जोरी दूर हो ज्या, दिखां। ए, मैं क्यां नै ले ल्यूं गोली, गोली ले ले तू, कामचोर, हटा ले माँ इसनै, बहुत हो ली सै। जाकर चुपचाप रोटी पो ले, अर तू जा ए, जाकर नै एक गेल गोस्से की ल्या। बेरा ए था मन्नै, और इसकै बस की बात थोड़ी है कि मैं करणा धरणा। हाँ, हाँ, काम दिख्या नै रोणा पड़या नी। ए पैनी, कसूती बीरबानी है भाई। मैं तन्नै कहूँ, देख दो आई, ये तो मन्नै भका भका मार देंगी। अर दोनों कती एक ताड़े की बदमाश। हे, तेरा भला हो, काम करती रोवां हर रह्या। बाजरा रह गया सीधा, अर साठी होगी घणी। कसोला लेके काटणा पड़ेगा यो, जब बाजरा बणेगा। के देखण लाग रहे हो बाबू? अरे देखूं तो के था, यो देखूं था, बाजरा सीधा है अर साठी घणी होगी, कसोले गेल काटणी पड़ेगी या। क्यों दुखी हो बाबू? थारे बेटे रहे दो दो जवान, आप काट दें कसोला, तम बैठ के हुक्का पियो बस। तम रह गए निरे पागल के पागल। इतनी मेहनत क्यां तै करणी है बाबू, मरवा दें स्प्रे, आप फूक जाएगी। अरे बावळा, स्प्रे तो तू मरवा देगा अर स्प्रे तै या बळ भी जागी, पर एक बात बता, जो जमीन के उपजाऊ कीटाणु हैं, वै भी तो स्प्रे तै मरेंगे। अरे थोड़ी देही तै मेहनत कर लेंगे तो के बिगड़ जाएगा म्हारा? इस माटी का किम्मे बिगड़ै ना बाबू। ठीक, कित्ते इसमें उपजाऊ कीटाणु खत्म होंदे ना, किम्मे कोनी होवै, नू की नू पड़ी रह गई। अरे बाबू, कर दी ताई बात बड्डी, मान लिया मर जाएंगे कीटाणु, लेकिन अपणे धोरै और साधन सैं, खाद गेर के और उतना अनाज होणा है। बावळा हो गया तू हितेश, न्यू देख, अरे एक आदमी नै बीमार कर देगा और फिर वो खाट में तै उठेगा, उसकी देही उसी ए पावेगी, हैं? बाबू, थारी तो समझ में कोनी आवै। अर तू के कहै, के बिगड़ेगा? अरे या माटी सै, अरे या माटी कोनी, या म्हारी धरती माँ है। इसका सीना चीर चीर के तेरे बाबू नै थम ओडड़ करे हो, जब गाभरू होए सो। मान ली तेरी बात बाबू, आज उड़वा ले, तेरे तै कौन जीतै है? अरे मैं तो न्यू कहूँ, क्यों तम खेत में आके दुखी होया करो, अपणे घर नै रह्या करो, हुक्का पियो, पंचायतां में बैठो, ताश तूश खेल लिया करो, टाइम पास करो बाबू। इब तो हमनै थारी जिंदगी टाइम पास करके नै बिताणी है। हाँ क्यों भाई। खेतां में जूती तोड़ो अपणी। न्यू बता, जमींदार आदमी खेत में नहीं आवैगा तो और कित जागा? उन पंचायतां तै जरूरी यो खेत भी सै। इस खेत नै संभाले रखेगा ना जमींदार, जद तो आगे बढ़ेगा। उम्र भी देखी जाया कर बाबू, इब पहलड़ी उम्र थोड़ी रह रही है थारी। अर उस जमींदार कै दो दो बालक सैं, या बात भी तो सोचो तम। मेरे दो दो बेटे सैं, इस बात का तो मन्नै घणा ए गर्व सै। पर न्यू बता, तू उम्र की बात करै है ना, तेरा बाबू बूढ़ा ना होया है, इब तो थारे तै फालतू काम कर सकूं मैं खेत में। ठीक सै बाबू, इब चालां, देख लिया हो तो सांझ नै करवा देंगे इसनै भी ठीक। चालां कड़ै भाई, मैं तो दिखा बाजार में जाऊं, स्प्रे ले आऊंगा बाबू, किमे कोनी बिगड़ै। भाई रहण दे स्प्रे नै, जब थारी हिम्मत ना है ना, तो तेरे बाबू की हिम्मत सै। भाई, तेरा बाबू खोदेगा इसनै कसोले गेल। मैं वो सूरज हर कान तै कसोले ठा ल्याऊं भाई, आज कर दे। लाग तो चाल। बावळा, न्यू धरती माँ की बिरान माटी करी जा सके? तेरे बाबू नै अच्छा बड़ी तो बाबू डट जाई बे। बड़ी मेहनत तै ली है, सारी जवानी तेरे बाबू नै इस खातर गाळ दी। ठीक सै बाबू। ठीक। कोनी मानना चल बापू। चलो काम करने। मैं आऊँ एक बार नरला कोणे में देख के आऊंगा। तू लिया, मैं रोटी पाणी खा आऊंगा, तेरी ले आऊंगा, फिर आड़े लग जावां दोनों। बाबू चल्या जाया करना है, जाओ ना बाबू, हम फिर कर देंगे ना, तम ना। अरे मैं देख के आऊंगा बाजरा और तम चलो, इतना करना है। तेरी माँ ने कह दिया रोटी खा ले आऊंगा मैं थोड़ी देर में। ठीक। कवाड़ खुला पड़्या है, उत्ते बड़ो और चिकम में बड़ो, कती ध्यान नहीं राखते। बादस की गा रहा मैं। सुना के क्या बढ़ रही है? हमारी रोटी राटी भी पो रखी है कि ना? आ गया। आ गया। राम बरस की, इतना कादा हो रहा है, देख पायां का भी क्या हाल हो गया। तो के करण जाया कर तू, हैं? वो दो दो छोरे रहे, उन धोरे करवाया कर काम, खामखा दुखी होया रहे। अरे बुढ़ापे में आराम करया करे। तू के कहना चाह, मैं बुढ़ा हो गया, हैं? अरे पहली सारी जिम्मेवारी उन छोरा कंधा पे टेक दूं। बालक सै वे, उनने इतना ज्ञान कोनी इब्बे। तो श्याणा, मैं न्यू थोड़ी ना कहूँ हूँ अक तू सारी जिम्मेवारी उन पर गेर, पर मैं न्यू कहूँ हूँ आराम तै बैठ कर छोरा धोरे काम करवा ले। और आज पाछे है ना, इन बहुआं ने भी खेत में काढ्या करूंगी, तू मत ना जाया कर। आड़ा है ना, इसे भूंडी तरिया लड़ा है दोनों, दाता सींगी हो रही है कत्ती जमा। उनका करण का काम सै ना, वो वे करेंगी, और अपना करण का काम सै ना, वो आपां करांगे। इब्बे इतनी बूढ़ी ना हुई सै अक अपने फर्जां ने भूल जा। ना तो वो म्हारा काम करे और ना खुद का करे, वो लहू लहू पीवा आड़े, सारा दिन टक्कर मारी जा है और मैं बीच में पड़ पड़ छुटाई जाऊं। बस यो ही काम रह गया के मन्ने? बात बता, बालक सै वे, बड़े कोनी होई सै, और समझ जाएंगी, उम्र गैल सारे सौदे होया करें। इतना ये बड़े होंगी ना, इतना मैं बीत लूंगी, फिर देखांगे करेंगी कि ना करेंगी। नीत तो तेरी भी कोनी काम करण की, बहुआं तै घाट कोन्या तू। हाँ, मेरे पायां तो कोनी चाल्या जांता। हाँ। तू मजाक ला रहा है के? तेरा इस बात कदे सारी उम्र में चाल्या गया सै कि मैं तो पाला ब्याना, अर कि मैं बहू आगी। बस तूने सोचा मैं सारे कामां तै छुटकारा पाके ऐश करूं बैठ के। बहस ना करती मैं, समझाण तो तन्ने आई थी, पर तू उल्टा ही मन्ने समझाण लाग गया। चाल के खा ले रोटी, आ जा। घल भी रही है रोटी, मन्ने तो थारे लछणी लागदी कोना रोटी घल रही होंगी। अरे तो घाल के खाट पर धर के आ रही हूँ। चल। और आड़े ले आके दे दूँ? ले बैठ आड़े। बड़ी स्याणी हुई तो तू। अक बोले पहली रोटी घाल के खाट पर धर दी तने। ओहो, मन्ने तो देख लिया था जब घाल के धर आई थी। समझ गया, समझ गया। पतिव्रता नार है। ना, मैं तो कितने ना पतिव्रता, अपना टाइम पास कर रही हूँ। करण देगा टाइम पास तो तू करण कोन देती, जो करे उनने। सुणे है के? आ जा एक बै ने। हाँ। कित जा रहे थे? खेत में जा रहा था, तन्ने बेरा कोनी? किमे घर कानी भी लखा लिया करो, के चाल रहा है घर में? के बात होगी? बात के हो थी और इससे बड़ी के बात होनी थी? सारे दिन नौकरानी की ढाला का काम लाए राखे। न्यू बता, मैं भी बहू हूँ इस घर की, न्यू थोड़ी ना होया करे। सारे दिन बकवाए जाओ न्यारे, देख क्यूकर गला बैठ गया मेरा। शर्म आनी चाहिए ना किमे। वा जिसी करा है तेरे गैली, तू भी उस गैली उसी कर दिया कर। क्यों करया करा काम? बहाना लेके पड़ जाया कर तू भी। हाँ, वा तो डूबे गई, इब मैं भी उसके लिए इसी हो जाऊं। न्यू बता, फिर काम क्यूकर चालेगा? अरे इन गैली इसी करनी पड़ेगी। नुए तो वो बड़ला खेत में जाके बाबू होगा ना जब तो काम कर ले है, और जब बाबू ने जाण दिए फिर बैठ जाएगा, फिर सारा मन्ने करना पड़ा उड़े भी। यो एक काम घर में हो रहा है, माँ धोरे तो न्यू लाग जाएगी बाज बाज आगा, अगर माँ का इंगा उंगा होंदा ही, और जब बे भाज के कमरे में बड़ जाएगी, किमे मतलब थोड़ी ना यो, और मन्ने पड़ा दिखदा यो सुहांदा कोनी, के बेरा कौन बाहर का माणस आ जा, भुंडा नी लागे। अरे वा तो ठीक सै, वो कह्या करे ना, शर्म आला शर्म तै मरे, अगला न्यू सोचा मेरे तै डरे, वो काम हो रहा अपने गैली तो। देख स्याणा, बहुत दिन हो लिए हैं, जमा पानी जमा सर पै का जा लिया, इब मेरे तै बर्दाश्त ना होंदी। तो चारा भी के है, के करां? सै क्या तो कोनी चारा, न्यारा हो जा, देश होवे न्यारा। ठीक है स्याणी, न्यू तो इन्ना छाती भर दी, न्यारे होवांगे ना जब इनका अक्कल लागेगी। मैं तो सारी ठीक कहूँ हूँ, पर मेरी मानदा तो कोन्या कोई। ये मान जाएंगे ये, करूंगा बाबू तै बात। सही है, कर लिए। सर में दर्द सा बना रख्या, जमा जीना हराम कर रख्या मेरा तो। कोई ना, चल दवाई ले ले और लोट जा माड़ी देर। हाँ, लोट जा, इतना टाइम दे हैं ये, 1 मिनट में आ लेगी टटान दी। देख लियो इबे, छाट लियो साइड देना, क्यों वार कर रही हो? मैं के देख लूं, पहरणा तमने है। फिर माँ कपड़ा तो देखण है, मेरे ना कोना समझ में आया ये दोनों। ए माँ, इसने कित लत्ता लेण का बेरा है? ए भाई, इसका मोल बता। ये 750 का है जी, इससे कम कोनी है। ए माँ, डाट इसने, किस स्कूल के बालकां बरगे ले सै? ए रहण दे, रहण दे, तन्ने घणा बेरा है लेण का, स्कूलां बरगे ये चाल कन। ये तो ठीक है, सब बालकां की ड्रेस होया करे इसी इसी, और सूट कोना दिखते तन्ने, हैं? माँ, या धोला पहरे खड़ी, धोली के ड्रेस ना लागती। मेरी बात सुन, तमने लेणा हो तो ले लो ना, गाल में च्या च्या करण की जरूरत नहीं है। ए जिब ताई तू बता, ये बढ़िया सूट ना सै? ना बढ़िया सै बेबे, खूब सिमान के। ताई देखिए कपड़ा चुभैगा यो, ये लत्ता सै किमे? सारे बढ़िया लागेंगे। तू न्यू कर, घरां चल। माँ, एक सूट लेण दे, फिर चल जाऊंगी। कद लेगी फिर? अरे, यो कितने का है? यो तो मंदा ही है, 600 रुपए का। 600 रुपया का मंदा लागे तने? और इन्हें लूट के खागी, दो पीसे कमाण देगी कि ना कमाण देगी किसे नै? माँ, ये सूट नै मेरी माँ ने लिए थे 250-250 रुपया के। जब ये तो तन्नै लत्ता कोन बेरा, इसकी माँ दिवावै 250-250 के सै। ए तू न्यू करिए, अपने घरां जा ना, दो चार तो अपने ले आइए 250-250 आले, दो सूट मेरे भी ले आइए। तन्नै मंगवाने हैं? हाँ, एक आधे खेत में मैं भी पहर। क्या होता है, तेरे घणी आग लाग रही सै? तू न्यू कर, घरां चल, मैं ले आऊं। चाल। जा सूं। ओ, तबियत दल क्यूकर देखती जा। ए, चल घरां। माँ, ताई के मेरे चल। अरे बेदल किसने कहा थी? है तू निरभाग सी। दे दे भाई, चार सूट दे दे। एक तो यो कर दे। पूरा सै ना 5 मीटर? ये 4.5 मीटर का है जी, बड़े पणे का सूट है यो। फिर ये तो खाजली खाजली है, इनका ते बने जागा ना। बन जा, पतली पतली तो सै, कुण सी ये भार्या सै, हर्या। क्या बात है, दोबारा चल पड़ेगी खेत कानी? क्या हो गया, खेत में भी नहीं जाऊंगी। रोटी पाणी कोन खाणी फिर आज? कोन्या भूख मन्नै। बाट देख के मैं तो बुलाणे आगी, माँ के चक्कर सांदा है नी ट्रैक्टर धोरै तै। कोन्या भूख मन्नै, मूड खराब हो रहा मेरा तो। दिमाग खराब हो रहा है? के बात होगी? सवेरे तो ठीक ठाक गए थे, आज फिर नया परपंच रच दिया के किमे? के बताऊं जानी, काढ़ी थी बाबू के कानां में तो बात। फिर के बोल्या? के बोल रहा था? अगले के समझ में ना आंदी किमे। तो उनके समझ में ना आती तो मुंह फोड़ के कह देने, उनका मैं किल्ल्यां का बंटवारा कर दे, मैं न्यारा कमा के खाणा चाह रहा सूं। कुकर कह दे यार, नू थोड़ा ठीक कोन लागे। तन्नै बेरा नी बाबू का स्वभाव का। एक बात बताओ, ताम तो बाबू का मान आदर करके बात कहण तै डरण लाग रहे हो, और वे धणी भी इस बात का फायदा ठाण लाग रहे हैं। अरे उसने घरां के काम कह दो तो वा में पड़ा है। रोटी टुक्का सारा, आटा लगा देगी तो टूक कोन छेकै। कदे भलाई में नहीं जा, कदे रोटी लेण नहीं जा, न्यू काम चाल्या करे। यो ही तो रोला है, काम ना चलता। और ओछी बोले है। हिसाब किताब करे सही थे से, और उसके हिसाब किताब में मन्नै कोनी रसाई आंदी। अरे तन्नै बेरा है, इब तो ओछी न्यारी बोलण लगी। आज माँ के सामने मेरे तै न्यू बोली, या तड़के पहले डाण बरगे उठ करके कड़ै भाज के जागी। ये बात बोलण की होगी, तू मन्नै न्यू बता दे। शर्म भाज रही है इनकी तो। मैं भाज के जाऊंगी, ये स्वाद लेंगे। सोच तो बाबू ने करनी चाहिए, इतनी बै कह ली, उसके समझ में कोनी आंदी। समझ में तो सारी आ रही है, पर करदा कोन जाण बूझ के ना उडला। बाबू तो न्यू सोचै है, जितने दिन धकै है, धका ल्यो, दुखी तो आप ही होवां हां। वो तो गाम में वाह वाही चाहवै है। अक देख, फलाणे के दो छोरे हैं, दोनों आज तक साथ जम सै। ये वाह वाही के चक्कर में बाबू म्हारे सिर पड़वावैगा। अरे काम कर ल्यो ने, आप भी कै दिन शर्म रखांगे। मुंह फोड़ के कह दो, न्यू कह बाबू, म्हारे किल्ले न्यारे करते, मैं मेहनत करूंगा तो मेरे दाणे आ जाएंगे, वो अपणे मेहनत करेगा उसके दाणे आ जाएंगे। देखूं दो चार दिन बाट, बन जाए बात ठीक सै, नहीं कहनी पड़ेगी, न्यू काम चलता कोनी। ये खुद सोचनी चाहिए बाबू ने कि नौकरी थोड़ी आवै है, वो हिसाब किताब नहीं देता, एक एक चीज के मोहताज रहवां। माँ तै कह के देखूं के? पागल है के, सिर फिरी हो रही आजकल माँ। माँ का नहीं समझ में कुछ भी आंदा, बाबू तै बात कर ले। लुगाई जात का के समझ में आता, ठीक है। हाँ, वा तो म्हारे मेल जी रहे बस। ठीक, चल घर ने चलूं, रोटी खाऊंगा, कोन जांदा खेत में। और के, आजा रोटी पानी खा ले, क्यों मर रहा है भूखा भी कती। आप कर लेगा ससुरा, काम करेगा तो। संभाल करे ना, कम नहीं हो। देख लो, राण का कोन चाल है, कै दिन हो गए कंध्या नी। आ गया तो भाई। आ गई क्या बाबू, पाणी मर रहा सै भीत में। अरे कै दिन हो लिए तेरे तै कंध्या नी, उरा उरा कोनी, पाणी ऊपर छात में भी मर रहा है। देख भीतर कितने चो आ रहे हैं, ये पुरानी चीज नहीं थोड़ी रह राखी रहे हैं। तो फिर मैं क्या करूं बाबू, ये सारी चीज मैं संभालूंगी? अरे तेरे तै न्यू कही थी, वो बहू ने कह दे, यो देव आ गया गोलू, दोनों भाई लाग के अरे छात ने साफ कर दो। चोए आवें भीतर, रात मींह बरसा जिद। चोए तो कर दे बाबू, ठीक है। किते जाओ थे के? अरे जा तो कित था, वो मंदिर में पंचायत हो रही है, इब शिवरात्रि पर जागरण करवाऊंगे ना, उस खातर। पर तन्ने इस बात तै के करना था गोलू? करना तो था ही बाबू। करना तो था ही। कई दिन हो गए मैं समझांदा ने, पर थारे समझ में कोनी आंदी। के समझाण लाग रहा तू मने? समझ में तो आ रही है बाबू, थारे तम जाण बूझ के ना समझाणा चाहते। भाई, मेरे तेरली बात समझ में कोनी आ रही। तन्ने तो बेरा ना मेरे तो समझाया है ना समझाया, पर इब तू खोल के समझा इस बात ने। इब पार ना पड़ा बाबू, जमीन का अर घर का बंटवारा कर ल्यो। अरे, एक बार सोच तो ले, के कहण लाग रहा है? घर का अर जमीन का बंटवारा कर ल्यो। ये मेरी जमीन के अर घर के तू बंटवारे करेगा के? तो इसमें हाथ ठाण आली के बात थी बाबू, सही ए कहण लग रहा भाई, अर मैं भी नुए चाहूँ हूँ। इस जबान नै बंद कर ले, ना तेरै दो चार जूती लागेंगी, जब समझ में आवैगी। के हो गया? तू मंदिर में जाण की कह था रै, अक पंचायत होवैगी। तू तो घरां ए पंचायत लाए बैठा है। अरे, के बात है? हमने तो कई बार कह ली माँ बाबू तै, तो बाबू मानण नै तैयार कोनी। तू कह के देख ले, तेरी मान जा तो। कोनी रहणा चाहंदे हम सीर में, कर दो म्हारे भांडे न्यारे। सही कहण लाग रहा माँ यो, तम के चाहो हो? तड़कै नै यो मेरा सिर फोड़ै अर मैं इसका सिर फोड़ूं। मारूंगी मुंह पर सुसरे कै, के बोलण लाग रहा है? हैं? अरे बंधी बुहारी की कोई होड़ हो है के? तेरे बाप नै हाड काले कर दिए कमा कमा के नै। अरे तम घसड़ दे नै कह दी तमने, न्यारे होवांगे। तेरे बाप नै काले हाड कर लिए कमाते कमाते। थारी गाम में बड़ाई करते करते इसकी जीभ दुखण लाग गी। अरे तमने घसड़ दे नै कह दी, अक हम तो न्यारे होवांगे। के मतलब है भाई यो? इन्नै बाबू की इज्जत का ख्याल हो ना, जब नै। आज नहीं तड़कै होणा है माँ। मेरी बात सुण, जो पटवारी आला बहम सै ना, यो तो मन में द्यो काढ़। इब तो हो मन्नै पंचायत में वार, अर आण के बात करूंगा थारे तै। बाकी तम सोचो है ना, यो बणै कोन्या, समझा लिए अपणे बेटा नै। बस, मन्नै कह दे है, समझा लिए अपणे बेटा नै। ये बेटे क्या दिन के सही कोन्या? अरे, क्या रही थारे दिमाग में? बस, चल पड़्या। के समझा दूं? बात बात पर जो हाथ ठाओ ना तम, बालक ना रह रहे हम, इज्जत सै म्हारी भी अर मानो म्हारी भी। इन हाथां तै लाड भी करे हैं, या बात भी सोच लो। इन हाथां तै पाले भी हो, इन हाथां तै गू मूत भी करया थारा, या बात भूल गए के तम? आ तमने म्हारे न्यू कर दिया तो तमने मारणा लाग गए है। अरे कुत्त्यो। या ए बात बताऊं माँ, आगे भविष्य खातर भी सोच लो। देख लिया बेटा भविष्य, म्हारा तो देखी जागी, थारा अंधकार में है। माँ बाबू बिना बात के बतंगड़ बणा रहे। के करां फेर इब, समझदे तो कोनी अगले। समझणी तो चाहिए ना उनने। एक बात बता, उन्नै दिखण लाग रही भाई घर में कलह है अर होवेगी, दो बर्तन होंगे तो बाजें भी गे। नू ना देखदे, दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे, न्यारा हो कै नै देश बस रहा है। या ए तो बात है। रेखा और नै देख, देवराणी जिठाणी की जमा ना बण्या करती, अर जब तै न्यारी हुई है, बार त्योहार कट्ठी होवे है, हैं? कोई घर में ब्याह शादी हो तो कट्ठी हो, कितना मेल मुलाजा सै उनका। आए, दूर ए तो होया करे मेल मिलाजा, अर लोवै होंगे, देखेंगे। इब मेरे बेबे मन में खटास किमे जावैगा, तेरे मन में खटास किमे जावैगा। एक आंगण में तो बाण बाण ना खटाऊं, हम तो फिर भी देवराणी जिठाणी। ए, सही कहो बेबे, जब म्हारे ही दिक्कत कोनी न्यारे होण में, तो ये क्यों टांग अड़ावां खामखा? माँ समझाणी पड़ेगी, जब ए बाबू मानेगा। ये मानेंगे तो ठीक है, अर ना मानेंगे जब ठीक है, न्यारा तो हो ही सै रहेगा। बेबे, साझा कोन्या खटा होंदी मेरी तो, तड़कै बालक चिलक होंगे बेबे। मेरी के आमदनी है, के बचत है, वो मन्नै देखणा है ना। ये घणी करेंगे, सासू नै तू राख लिए, सुसरे नै मैं राख लूंगी। हम के न्यू कहां अक तम भी न्यारी रोटी पो के खाओ। ना, ना, म्हारा होंदा अस्ती ना न्यारी रोटी क्यों पोणी है? अर जै बेबे न्यू कहेंगे अक हम तो कट्ठे रहवांगे, न्यारे न्यारे कोन्या रहवां, तो 6 महीने एक कै रह लेंगे अर 6 महीने एक कै साझा रह लेंगे। सही बात है बेबे, लेकिन लागे तो नहीं मान जाएंगे। पड़ेगा बेबे मानना, न्यू पार ना पड़े। इब इन धोरै घणी मीठी बण कै नै मत रहिए, ना तो न्यू कहेंगे बहुआं की तो बणे ए सै। ए मीठी कोनी, मैं तो सीधी जाकर कह दूंगी बेबे, मन्नै क्यों ड्रामे करणे हैं, मन्नै तो कर दो न्यारी। सूं कह तो सुसरी ए कह ले के पर बढ़िया हो। और ना तो के करेगी, भांडे देण तै नाट जाएगी। मेरे पीहर तै आ रे बेबे, उन में हो रही। हाँ, इतणे एक तो अपणे दूसर में भी आ रहे हैं। अर बेबे किमे इसा तो अपणे धणी भी काम कर रहे हैं, लियावांगे अपणा बस ध्यानी तो जाके ना। या ए तो बात सै, जब अपणा ए करणा है, अपणा ए खाणा है, तो क्यों साझा की लंगोट पकड़ी? ए, भीत में हम कौन सा घर में का भीत काढ़ां, हाँ। पड़न दे, ले मैं तो जा के आऊं। पता ही है उसका, न्यू कहवै थी, बिटोड़ा लगवाइए एक बार, आइए बेटी, वो गोसे गिरवाणे हैं, पैर में दर्द सै उसके। बिटोड़ा धरवाण जा है? और के? इब ना हो तेरे किमे। ओहो, होण नै मेरे में के आत्मा आवे है, करा बकवास खामखा, ये भांडे धो लिए। घर का काम करती हाण तो तेरा हाड पाट जे है। डट जा, कमेरी तू, क्यों मुंह खुलवावे मेरा? तो रहण दे। तो ये काम करण आली हो तो क्या दुखी होणा पड़े? देख के बरड़ बरड़ कर दी जा है। राम राम भाई साहब। राम राम बोलो। सुना। बस। किस ढाल आणा है? बैठ जा, मुंडा ले ले। किस ढाल आणा होया आज? आणा तो के है, एक बार घर कान्नी जाके नै आइयो, मतलब बाबू तै फेट के आइयो। के बात जाया मैं? घर का अर जमीन का बंटवारा करवा म्हारा। थारा? हाँ। के बात मेरे यार लक्खी, घर अर जमीन का बंटवारा? हजम होण आली बात तो कोनी है। भाई। क्यों, बात होगी घर में? हाँ, बताऊँ भाई, थारे बरगे कई भाई है ना गाम में, उन्होंने मेरे बाबू की बड़ाई कर करके नै झाड़ पर चढ़ा रखा है। क्यों, लक्खी घर ना बंटवारा कोनी हो सकता? पर भाई भाई कड़े सीर में रहो है आजकल। इसी की बात कोनी भाई, जो गाम में सुणा है ना, देख वाए बताई जा है। अब थारे घर का मैटर का तो देखी भी हम के बता सकां भाई, बाकी म्हारा तो देख काम सै पटवारी का यो। 2 दिन तो टाइम कोनी, 2 दिन पाछे मैं जाऊंगा, मिल आऊंगा तेरे बाबू तै। ठीक सै भाई साहब, मिल आइयो, हाँ। ठीक सै, ये काम। हाँ, हाँ। ठीक, बैठ जा ना, चाह चूह पी जा। ना, ना। अरे बैठ जा, इस बहाने तो गया, नू तो के बेरा चक्कर मारेगा तू, बैठ जा, चाह पी जा। कदे देखां, तो मैं खेत कान्नी जाके आऊँ। ठीक। राम काट दे सै। आ गया के? आ गया। के बात? टूटा टूटा सा लागे, के हो गया? के हो था? अर होणा के बाकी रह रहा? हैं? बैठा पंचायत में था अर दिमाग घर नै पड़्या था। न्यू ना बेरा लाग्या किसने के तो कही सै, के ना कही। तो बावले आदमी, क्यों दुखी हो रहा है? देख्या नहीं, छोरे के कहण लाग रहे थे अर के ना कहण लाग रहे थे। न्यू बहू कहवै है अक हम तो न्यारे होवांगे। ये तू अर मैं थोड़ी ना रोक सकां हां। अगले ने जो विचार बना लिया, वो बना लिया। बात तो तेरी भी स्याणी है, मानू हूँ, आपां कोनी रोक सकते। पर तू एक बात बता, जो जमीन खातर लोगां के मजदूरी करी, सीरी लाग गया, हैं? आज उस धरती माँ के बंटवारे किस तरह कर द्यूं रै? तो स्याणा, हम कुछ ना कर सकते। Our new बता, छोड़ सारी बातां नै, रोटी पाणी खाया कि ना खाया दिन में? अरे, जिसकी औलाद इसी बात कर दे, इसी पलोथनी खाणी है। तेरे धोरे तै ना गया था। तेरे तो बुखार सा भी हो रहा है। एक बार मेरी तो मान ना, दो रोटी खा के और डॉक्टर का सुआ लगवा आ, ठीक है? घणी चिंता करया तै कुछ ना बणे, चिंता तो चिता हो है। तो चिंता का डॉक्टर कर भी के लेगा, बताइए। डॉक्टर के धोरै सै इस चीज का इलाज? कोई इलाज कोन्या। वो कह्या करै ना, चिता तो एक बार जल के ना एकड़वासी हो जाए है, और या चिंता या इंसान नै रोज जलावै है, और आदमी की पार नहीं बसांती। हम करां तो करां के? तू तेरी सलाह दे, के करणा चाहिए? मैं तो एक बात जाणू स्याणा, राड़ तै बाड़ बढ़िया करै। मेरी माँ तो न्यू कहा करती, बेटी, जिस हिसाब तै परिवार चालै ना, उस हिसाब तै चला ले। घणा अपणापण दिखाओगी ना, तो जो किमे सै ना धोरै, वो भी जांदा बणेगा। अरे या बाड़ कर किस तरह दूं, तू बता। गाम में अपणे बेटां के संस्कारां के जो रुक्के मारया करदा मैं, छाती पिट्या करदा, अक मेरे बेटे इसे हैं, इसे हैं, न्यू चाले हैं, मेरे कहे में सैं, हैं, वो लोग के कहेंगे मन्नै? तो या बात तो बेटां नै भी सोचणी चाहिए ना। अक तेरे बाप नै पूरे गाम में थारी के वाह वाह करवा रखी है। जब अगले ना सोचणा चाहते तो तू के करेगा, बता। स्याणी, जब तू कह ना, तो या बाड़ बेशक कर ले, पर मेरी समझ तै बाहर सै, मैं नहीं चाहता या बाड़ करणी। के मना समझणा, दो रोटी खा के पहले तो एक गोली ले ले, पाछे समझांगे। खा ली रोटी। सारी जिंदगी। कौन सा टेम रह रहा है? तो दो रोटी खा लेगा ना, वो गोली सारे खाली पेट सै सारे दिन का। अरे सांझ नै देखूंगा, ईब खा लूंगा, फिर सांझ आली। ठीक सै, तो मैं चाय बना के ल्याऊं। चाय की घूंट बना ले, वाह ठीक। अर चाय के, पाणी भी हलक तै नीचे ना उतरता। छोर्यां नै इसी बात कर दी। बाबू कितनी छाती पीटे जाओ, औलाद अपणा रंग दिखाए दे एक दिन। न्यू ना देखता, थारे सपने पूरे करण खातर इस बाबू नै ना तो कदे नया कुर्ता पहर के देख्या अर ना नई चप्पल। मारी, किधर जा रहा बापू? बारणे नै गया था भाई, न्यू कहता खेत कान्नी जा हूँ, जी सा ना लाग रहा। क्यों, जी नै के हो रहा बाबू का? भाई, तमने के दिखै है? मैं जाणू उसके भीतरले में के चल रहा है। माँ, भीतरली बता के जाणा, इब टूक तो खावै कोन्या, 3 दिन हो गए। अर जब बीमार है तो गोली पाणी लेवै माणस, कौन सी ये बात कोन्या, रोटी नू की नू ठा के ल्याऊं सूं मैं। फिर माँ हांडण जाणा के जरूरी है? तड़के का लिकड़ के जा रहा, बता। ए, जा तो कड़ै था और कड़ै हांडै था, खेत कान्नी गया था, जी और सा हो जाएगा अगले का। ए, सुणा के, क्या हो गया? बाबू, क्या हो गया? के बात होगी? पाणी दियो। पाणी। पाणी दे दे ना। ल्या दे। बाबू। थारा के हो गया? बाबू। खाट पर लुटा लो भाई, खाट पर लुटा लो एक बार। सही कहा। ठुआई दे। मैं नाटी थी इस नै, मखा मत ना जावे। सुणै के? तो छोड़ दिया ना। क्यूकर छोड़ा था सत? चिंता तो इतनी राखै है, देश तै न्यारी, हजार बै कह लिया। मखा, लुटा दे भाई पाणी। पाणी छिड़क ले मुंह पे। बाबू, बाबू, भाई, सब कहता भी ना उठता। बाबू, हितेश, डॉक्टर कै ले चल भाई। हितेश, ठीक है गुल्लू, ले जाओ एक बार। बेरा ना के दिक्कत होगी। बाबू, डॉक्टर नै नू कही है, बीपी घणा लो है थारा, अर तमने के जरूरत थी बाहर जाण की? जै उड़ै हो जा रे, तो हम के करां रे? थारा बिना म्हारा सै कौन है? अब भाई, इतना बाबू के बारे में सोचो है, तो बाबू नै के नौबत आवे भाई? एक बात बताऊं बाबू, जब थम आड़ै डॉक्टर कै ठा के ले गए ना, पूरी जिंदगी में जो नहीं सीख्या, वो उन 15 मिनटां में सीख लिया। एक पल खातर तो नू लाग्या, बाबू कोनी तो म्हारे पै सै के फिर? गोलू, या नौबत तेरे बाबू में जब आई है, जब तम जमीन बांटण की बात नहीं, इस बाबू नै बांटण की बात करो थे ना। अरे, और जमीन बट गई तो न्यू सोच ले, थारा बाप का बंटवारा हो गया। ना बाबू, नू बंटवारा कुकर हो जाएगा, इब म्हारै समझ में आगी, इसी गलती दोबारा ना करां हम कदे भी। बाबू, इब ये चिंता आली बात घणी ना करो तम, बीपी लो था थारा, लो कॉफी पी लो, आराम हो जाएगा। ले बाबू। के बात होगी बाबू, इब कॉफी पी, आराम कर, बंटवारा तो तड़कै भी कर लेंगे। के बोलण लग रही है? एक बार की कही समझ में कोनी आवत रे। छोरे। हितेश। बैठ जा। हाथ नहीं ठाया कर लुगाई पे। बावळा, लुगाई का मार दिया, भीत का मार दिया, बरोबर हो है। ये मार के के साबित करना चाहो भाई, गलती तो अपनी है ना। गुल्लू, ये भाई लिया हूँ तेरी जमीन का कागज, करवा ले। बैठ जाओ भाई साहब। लो। करवा ले, वो हो जाएगा, फिर तौले निपटवा जाएंगे। भाई साहब, ना तो इस जमीन का बंटवारा करवाना और ना घर का बंटवारा करवाना। तम ठीक कहो थे, लक्खी के घर ना बंटवारा शोभा कोनी देंदा। चलो ठीक करया दे तो ने, थारे टेम तो समझ में आगी ना, तो पूरी जिंदगी दुख पाओ। और मन्ने तो सही कही थी तेरे तै, साझे बरगी की होड़ हो गई थी। ये अच्छा है भाई। इब न्यू कर बेटा, इन पन्नियां तै है ना, चूल्हा में आग बाल लेंगे।